आए। हाँ बे। वो माँ का सूट प्रेस करती करती ना फूक के धर दिया तन्ने, कितना महंगा सूट था जीजी वो। ना, मन्ने तो कोई सूट ना फूक्या, अर मैं तो प्रेस बंद कर गई थी। मैं कल डांगरां ने बांध आऊं, घाम हो रहा सै। ना ना, तन्ने ना फूक्या वो सूट, वो प्रेस का तार आपे लग गया स्विच में, अर आपे फूक गया होगा। कदे तक गलती करके हाँ भर लिया कर। बेबे, वो तो मेरे देखदा हूँ याद आवे है अक मन्ने प्रेस बंद कर दी थी, पर गलती ते रह गई होगी चालू, फूक गया होगा। आगे तो ध्यान राख लूंगी। के ध्यान राख लेगी? रोज की ये बात है तेरी, करके ना नुकसान अर फेर कह दिया कर गलती होगी, आगे ते ध्यान राख लूंगी। आई, जाणबूझ के कौन नुकसान करे है? बता, मन्ने के माँ का सूट के सेधे था? तन्ने तो ना सेधे था, इब माँ मन्ने सुनावेगी, क्योंकि माँ मन्ने कह के गई थी प्रेस करण की। कोई बात ना, तू फिर कह दिए, मगर रेखा पे जल गया होगा। रेखा पे जल गया, तेरे के फर्क पड़े है? मन्ने तो काम बिगाड़न ते मतलब है बस। आए, जब तेरे ना बस की काम करना, तो नाट जाया कर जीजी पहला ए। ए सुनीता, तू इसी बात क्यां ती कहवे है? तन्ने कै जोड़ी लत्ते दिए थे, सारयां का कर दिए थे, एक का सूट बचा था बस। ऐ फिर डांगरां ने घाम हो रहा था, जब उन्हें नहीं बांध के आऊं, तो फिर माँ छो में आवे। देख, मन्ने इतना गाबा दिया था तेरे ते प्रेस करना, सारे सूटां का तन्ने ठीक कर दी। एक माँ का ए सूट पाया के तन्ने फूकण खातर, मेरा फूक दे रे, कम ते कम सुननी तो ना पड़े रे। तो कोई ना, मैं कह दूंगी माँ ने, माँ मेरे पे गलती होगी, मैं सुन लूंगी। तू कह देगी, फिर भी माँ ने घूम फिर के आणा मेरे ऊपर है, सुनानी मेरे ते। अर देख, आगे ध्यान राखिए, आगे इसा कोई काम ना करिए जिसते सुननी पड़े। ठीक सै बेबे, ध्यान रखूंगी। जा इब उस सूट ने देख ले, अगर किमे ठीक ठाक होता होता है, ना तो वो फेंकणा ही पड़ेगा। ना, वो रफू हो जाएगा, देखूं कितना जल रहा है। जा। चलो, भगवान की कृपा, इसका दिमाग कोन्या माड़ा बहुत, इका नुए याद ना रहती अक मन्ने के करया है, के ना। 2 घंटे नहीं होण देंदा, रुक्के मार लाग जाएगा। चा, चा, ले, सुना के? इब सो गया इतनी बार में? ले, ठंडा पी ले। एक जोटा ठंडा क्यों ल्याई है? चा बन ल्याई। इब थोड़ी बार पहले तो पी थी, ठंडा धरया था फ्रिज में, मखा ले ठंडा पी ले। तन्ने बेरा, यो ठंडा अच्छा कोनी होंदा। और ये बालक सारी हाण न्यूए पिया जा। बालक तो देख ले, धक्का तो कंधे कंधे घाल दिया। फेर बना लूंगी थोड़ी बार में। अरे तो एक बात होती है, ताजा दूध काढ़ेंगे जी। कै गिलास ले रही है, न्यू बेरा तन्ने? कै आगे? कै आगे दिख। और ये चश्मे मुँह चढ़ा रखे हैं, ये ना दिखता जी, तो चढ़ा रखे हैं, नंबर बढ़ गया होगा। भले कहने एक बात तो है, दोनों बालक कहेंगे, अपना स्वर्ग में साथ जाएगा। या तो सही, बालक जी वो बात अपनी जिम्मेवारी समझण लाग जाए ना, और ब्याह त्याह के माँ बाप तो गंगा जी से नहाए जा हैं। इन बातां ने तो छोड़, मन्ने को था, वो बहू आके जिक्रा कर रही तू। कहूँ के थी, सबिता तन्ने कही थी, मखा मेरे दो सूटां का प्रेस मार दिए, उसने रेखा तक कह दिया, ईब सिमा था 1200 रुपये का सूट, सारा फूक दिया। इस बहू का दिमाग मेरा नहीं कड़ा रहा है। ओ तेरा भला हो जाए मेरा, खोद्या पाड़ अर पाया चूहा, ओ भी मरोड़ा। थारा बीरबानी है, सूट साटां में दिमाग रह जा सै। थोड़े संदूक भरे हैं, काट के और समूह दिए। तन्ने न्यू बेरा है, मेरे भतीजे के ब्याह में दिया था, हैं? और वो मन्ने कति राजी हो गए, सिमा था, न्यू बोले, बुआ सिमा लिए, तेरे पारण का है। फिर सिमा लिया ना। पारण का तो कोनी रहा हो। फिर इब के करेगी? फांसी तोड़ेगी? फांसी बावड़े, अपना बालक न्यू कहा करे हैं कि एक बार तेरे पे कुण जल जाए, मेरे पे कुण जल जाए। और फिर नाटगी ऊपर तै। के बोली? न्यू कहा कि मन्ने मेरे पे कोनी जल्या। तो बालक डरगी, डरदी हाँ तो कोनी पर है, तेरा डर क्यों लगता? अच्छा। और सैनी बहू आगे जिक्र है, फिर तो मैं डरदा को बोलूं ना। हाँ। चाह पीनी थी, तेरे ठंडा पीण ला रहा हूँ तेरे डर में। तेरे जितना तो मन्ने लगा है, पूरे गांव में डरता जितना तू डर है मेरे तै। और देखियो, हाँ, चश्मा को ऊपर को न्यू देखण लाग जाए, सुन ले एक बात, पाला की बहू काल मिली थी मन्ने, हाँ। न्यू कहती खाटू श्याम जांगे, गाड़ी करा के, बोला चालो तो, मखा बेबे तेरे जेठ ने पूछूंगी। चाल खाटू श्याम, सैनी सा तो धर्म का स्थान, फिर न्यू है, थोड़ा टाइम तो देखना पड़ेगा। घर में ज्याणी स्याणी बालक ने छोड़ी जा भी नहीं सकते। 2-3 दिन में जाएंगे, वहां दे थोड़ी जा हैं, मेरा तो कल याद ना रही बतानी। फिर 2-3 दिन में ये पुरानी हो जाएंगी, हो जाएंगी 80-80 साल की। अच्छी बावड़ी बात करे, बालकां तै बूझ जांगे, बराबर क्यों रही। अपनी कोनी चालदी, सोच के देख्या कर। जुकर बालक करें तो चलांगे। वो तो कर बात ठीक है। वो अरे, के हो गया इसमें? आपकी बुरशट तो ना पाई मन्ने, प्रेस करके धरी तो थी, पर मिली ही ना। तो कुर्ता ल्या दे, कुर्ता प्रेस करवाया था। हाँ, वो कुर्ता भी कोनी पाया था। तो बावली है के, किसी बात करण लाग रही है ना, कुर्ता भी कोनी पाया। झूठ ना बोलती, मन्ने उड़े धरे थे सारे लत्ते तह करके। तै करके के, बल्कि प्रेस करके धरे थे। तो तेरा सूट पहर के चल जाऊं मैं? मैं न्यू थोड़ी ना कहूँ सूट पहर के चले जाओ। काम तो इसे हो रहे स्याणी, ना तने कुर्ता का बेरा, ना तने कपड़ा का बेरा, ना तने बुरशट का बेरा। तो लक्षण तो इसे हैं कि ले मेरे कपड़े ले, अलमारी में धरे हैं, पहर के चले जा। बेरा ना, मेरा तो दिमाग किसा होंदा जा आजकल, मेरे तो किमे भी याद ना रहता। दिमाग ने सेंटर में रखा कर इसने। मैं बीमार तो नहीं होगी? हाँ, पाट गया हाड़ तेरा। देख, 104 बुखार, 103 होया कर लोगा, तेरा 204 से। तो मजाक करे जा है, सच्ची में कुछ भी याद ना रहता। आज वो सविता भी कहती ना, बोली तने माँ का सूट प्रेस तै फूक दिया। और देख, झूठ ना बोलती, मेरा दिमाग तो न्यू कहवै है मैं प्रेस बंद करके गई थी, और वा न्यू कहवै चालू थी और जल गया सूट। ये जो खोपड़ा है ना, इसने एक जगह पर रख के काम करया कर। तेरे गैल बेरा के बन रही है, तू फिजिकल तो शरीर तै तो रह हो रहा है, इब तू बैठी है ना शरीर तै मेरे धोरे, पर तेरा दिमाग उस कूण में चाल रहा होगा, उठै माँ धोरे चाल रहा होगा, उठै सविता धोरे चाल रहा होगा, उठै बाबू धोरे चाल रहा होगा, बेरा कोन दिमाग में के के चाल रहा होगा। फिजिकल और माइंडली एक ही जगह पर है, अगर जब काम होंगे। तो एक ही जगह पर हूँ। दिखण लाग रहा है वो, इब तन्नै न्यू नहीं बेरा कुर्ता कित, बुरशट कित से, तन्नै को एक जगह पे हूँ। तो बुरशट भी कुत्ते पर धरी तो थी, इब ना मिली तो मैं के करूँ? अरे बुरशट कुत्ता पे कोन धरनी, कुर्ता है कुर्ता, मेरा पहरण का कुर्ता। हाँ, कुर्ता है तो कहूँ हूँ। क्यों दिमाग खराब हो लिया तेरा? एक जगह धरी थी दोनों चीज, और झूठ ना बोलती, चाहे बेशक अलमारी में चाल के इब न्यू कहो थी बुरशट कुत्ता पे धर दी। न्यू ना कहूँ थी जाना मैं, तू सुन, समझण की कोशिश कर मेरी बात ने। तू भी ना समझेगा तो और दूसरा कौन समझेगा? मेरी बात सुन ले, कई देर होगी प्यार तै समझाते समझाते, या तो हिंदी में समझ जा, नी इंग्लिश में समझाण लग गया ना, इस गाल पे भी आंगली छपी पाऊंगी, परला पे भी। समझ गई? दिमाग ने सेंटर में रख के काम करया करे। जाओगी किते, करेगी किमे, ल्याओगी किमे, मंगाऊंगा किमे। करे ऊपर नीचे होटा नहीं ने। तन्ने भी अच्छी ना लागती मैं? हाँ, अच्छी लागण ना पड़ी, तू रे ताजमहल की मूर्ति से। उल्टी बात करनी हरदम। अच्छी कोन लागे और पड़ोसन लागे मन्ने अच्छी? लुगाई तो तै है मेरी। कर्म तो ढंग के कर ले कम तै कम, काम तो ढंग तै कर ले। ये भी भीतर भीतर दांता ना पीसे, खड़ी हो ले जा, और दूसरी ले दे प्रेस करके बुरशट है। पैंट भी लिए, ये रही, मैली हो रही, धो दिए ना, पहर के लिकड़ जाऊंगा। मुंह देख किसा कर लिया, सवामणी लगाणी हो थोपड़ा ते। शकल भी ढंग की ना ढंग की, शकल तो मेरी लुगाई की, बात तो नहीं है। किसी ने बेरा नहीं किए जम्माए। इस मान नहीं, दोबारा भर के लेनी पड़ेगी चिलम। के करूं, कौन सी तै बूझूं, कौन सी तै ना। कदे कुछ खूझे, कदे कुछ, फिर मन्ने ऐसा लागे मेरे दिमाग में टेंशन रहण लागी। के बात होगी? बेटी, रसोई में फ्रिज है ना अपना, उसकी गोज में मन्ने 3000 रुपये धरे थे, वा बबली घी के दे गई थी, और बेटी मन्ने पाए कोनी, देखे के? माँ, मन्ने तो ना देखे, पर हाँ, मन्ने रेखा धोरे देखे थे रुपये। क्यों, उसने तो जेठ जी कदे 1 रुपया देते कोनी, तो वा कड़े ते ल्याओ थी, वा ए लिए पाओगी, उन्हें काढ़ लिए होंगे। क्यों, आदत तो सै उसकी खराब, कांड करके नू का नू ध्यान ना रहे, मन्ने करया के है, तो उन्हें रुपये ले लिए होंगे। मैं नू ना कहती हूँ ना चोरी कर लिए, पर वा बताना भूल गई होगी। बताओ, ये कोन्या हुआ। न्यू बता, मेरे तै बूझ के भी तो ले सके थी। मैं नाटू हूँ कोई छोटा मोटा? बेटी, थामने सामान लेना और मेरे धोरे रुपये और थाम मांग ले, बता मैं कद नाटी हूँ थामने? अरे 3000 रुपये लेने का के मतलब? लेवे तो बता दे, उसने बताई सी के जरूरत होगी कि मैं सामान चाहिए तो मेरा जेठ ब्याणी ले जाए, जब भाई दवा ल्यावे, उन्हें तो इसी जरूरत है कोन्या रुपया की। सांझ नै वो बारी ये देगी थी, फिर मैंने सोची मैं इब की तो अलमारी में धरती हांडूंगी, मैं इसमें धर दूँ, तड़के धर दूंगी, फिर वो पाए नहीं। हाँ, हाँ, यो तो वो ही काम हो गया, नजर हटी और दुर्घटना घटी। संभाल के धर अर अपनी अलमारी में धर ले, अर जरूरी थे तने फ्रिज के मैं देने? बेबे, पहला तो बेटी मैं न्यू किते उधर दिया करदी, कदे कुछ नहीं उठ्या पाया। ई बेरा नी के ओए बात सै, अक या पहला बैठ खेत ना खाण लाग रही है। तो माँ, पहला बात और थी, ईब घर में दो दो बहू आ रही हैं, ठीक सै, ईब अपना चौकन्ना राख्या कर रुपया ने, और बाहर की भी लुगाई आती जाती रहे, बता, बिना देखे किसने कह ले। म्हारी रसोई में कौन बड़ा है? और मैं तो बेटी थारा भी नाम ना लेती, कौन सी का ल्यूं, हैं? अक मेरी बहू इसे काम कर लेंगी। तो माँ, मेरा तो नाम तू क्यूकरे भी ना ले सकती। क्यों? रुपया तै तो मैं बहुत दूर हूँ, रुपया ती तो मेरी सोच जाती है कोन्या। और मैं तो किमे काम करूँ ना, तो रूह सरका ए करया करूँ, ई की ढाल कोन्या कि मैं काम छेड़या और उन्हें बिगाड़ के उठो। बाकी 3000 रुपये थोड़े कोन्या, 15 दिन का राशन आओगा, पूछ लिए उसने, कड़े दे मारे। वा कौन सी हाँ भर लेगी? भरेगी क्यों ना? वा तेरा नाम ले देगी। अरे यार, मैं अपना आप कर लूंगा बात उनते यार। किमे तो नू भड़क रहे हैं, किमे नू कर दो तुम। अरे दादा, पैसे दे दे, काम करा ले, बात खत्म। किमे 500, 1000, 2000 कम कराने हो तो मन्ने बता दिए, मैं तो यो करा सकूँ। इससे ज़्यादा कुछ नहीं कर सकता मैं भाई। शर्म कर लें, इतनी ए बहुत सै, ज़्यादा इन्हें कहा तो बेशरम वाली बात हो जाए, बेशरम बन जावें फिर। ठीक सै, कोई बात कोनी। अरे क्यों बहस करनी है रे? तन्ने बता ना, मन्ने तन्ने कितने कम देने उसते, 2000 देने, 1500 देने, वो मेरे ते बता तू, मैं कह दूंगा, बात खत्म यार। हाँ तो तू दे आइए, 1500 कम दे आइए, 2000 दे आइए बस। ठीक। हाँ भाई, यो कौन सा बिजनेस करण लग गया रे तू? हैं? बिजनेस के होता? और के बोले, 1000, 1500 कम कर, के बात भाई सै, इतनी मोटी आमदनी सै आपणे? हैं? जरूरी कोनी बाबू, सारे काम अपना एक बिजनेस में हो, और भी काम सै, और भी दुनिया में बहुत काम है। अच्छा, और सही। शर्मा शर्मी में कई जगह करवाने पड़े हैं, जिस तरह थारे अपना वो खल आली दुकान पै आवें हैं ना लोग लेण। हाँ। और वो खल में फिर वो एक दिन रामवीर चाचा का फोन आ गया था, बोला, "भाई रामवीर बोलूं हूँ, तै तो कोनी जानदा, तेरा बाबू का बहुत पुराना दोस्त हूँ, देख लिए भाई, कदे बाद में न्यू कहे के होया।" चलो, तो ठीक। बाबू, मरना पड़े है, शर्म करनी पड़े है, मेरा दोस्त सै बचपन का। अच्छी बात है। और टेंट लेण गया है, इसकी बेबे का ब्याह सै, टेंट वाला ने रुपये मांगे हैं 90,000। अच्छा। मैंने बोला, "मैं 2000 कम करा दूंगा," तो 2000 में मान गया, नहीं कहता तो मैं तो आठ भी कम करा देंदा। अरे छोरी का काम है भाई, छोरी के ब्याह में तो 8-10 हजार भी कम हो जाते हैं। आदेश करो, बोलो। अरे आदेश के करना भाई, मैं तो इब कंधे नहीं भी शर्म सी आओ, अब बड़णी बहू ने किमे समझा ले थोड़ा सा, फिर काम। बाबू समझाया उस तो जा जिसमें किमे दिमाग हो, वो तो पढ़ी लिखी अनपढ़ सै। भाई फिर न्यू के काम चल रहा घर में, रोज नुकसान हो जाएगा। तो फिर बाबू नई बहू तो आओ कोनी, मेरे तो वाए रहेगी। सुगला। सुगला के, सही कहूँ, कहण लाग रहा था मैं। तो बालक अपने घर में आ रहे, उन्हें समझा बुझा के रखा अपने। तो कह तो दी मैंने, समझाया उस तो जा जिसमें दिमाग, उसमें सै तो कोनी दिमाग है। आशी में उड़ा दे सारी बात। वो बात कोनी। कह दी, बिठा के समझाई थी, मेरा क्या होया? मन्ने उस तै न्यू कही कि मेरी बुरशट और कुर्ता प्रेस करके धर दिए। अच्छा। ना तो उन्हें बुरशट का बेरा कित सै, ना उन्हें मेरा कुर्ता कित सै, बैठ के बेरा के, वो बुरशट तो मन्ने कुत्ता के ऊपर धर दी। मन्ने इतनी हंसी आई। सुगला, न्यू क्या मन में बाबू। बहू की बेइज्जती ना करा न्यू, इतने से उल्टे काम क्यों करे? बेइज्जती की बात तो सही बाबू, एक वो कोनी प्रमोद है। हाँ। वो कलिया। हाँ, हाँ। वो उन्हें जिंदगी खराब करा के वो फोन करेगा, "भाई, भाभी किमे करे तो नहीं है, हंसी मजाक कर लेती हुई," वो न्यू स्वाद ले जा मेरे। ये प्रमोद ने ज्ञान सा कोनी। ब्याह तो होंदा, ब्याह कड़ तो होंदा, हाँ, धक्के खांदा। और काम तो किमे सै कोनी, उसका बाबू है, उसका हो गया था गलती तो वो पीछे तो उसने ले आया। जब उसका होंदा असलियत में तो बेरा पाटदा, अब के बात करा। अरे बाबू वाली तो न्यू है, धक गई थी बेचारे की, छोरन तो सोचनी। ठीक है, वो बताओ तुम जाऊं कि तुम जाओगे बे? मन्ने जाना पड़ेगा फिर, मेरे वाली बात तो रोल रुलाई दी। ले बाबू की मैं कहता वहां से मुंह दी। बेटा जीवनी गाड़ी के दो पहिए, आपस में बोल बतलाए टाइम काटो। या जिंदगी बाबू न्यू लिकड़ जाएगी हंसते खेलते। और न्यू कौन लिकड़्या करे, पहाड़ हो है जिंदगी, यूं कह दे 4 दिन की जिंदगी है, बौला हो रहा। तो सही बात है, बोले 4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात, न्यू मर जाएं कुछ नहीं जाना साथ, जो है उरे है, जी लो, खा लो, पी लो, मौज मस्ती करो, बस बात खत्म। अच्छा। किमे कोनी बाबू, इकट्ठा करना मतलब सारी जिंदगी कमा इकट्ठा कर लिया, के कर लिया भाई? क्यों, मैंने शेर बरगे बेटे पैदा कर बस दिए, तो मेरे होंगे, वे भी शेर बरगे हो जाएंगे, बात खत्म। इब न्यू बताओ, मन्ने जाओ हो कि दुकान पे कोनी जांदे? जाऊं सूं मैं। ठीक है फिर। और मन्ने जो बात कही ध्यान करिए उसका, ठीक? Done, done. ये डन डन ना करया कर। डन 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 बाबू। जी, सुथरा ढाल बतला लिया कर, ना जूत लागेंगे। आड़ा आ रही है के? रेखा। हाँ माँ। होई नहीं के तेरी साफ सफाई आड़ा की? बस हो गई, थोड़ी ही रह रही थी। अच्छा, न्यू कर, ले वो 3000 रुपये दे बेटी मन्ने। कौन से 3000 रुपये? फ्रिज की गोज में तै नी काढे कई दिन होए तन्ने। वो बबली एक दिन रात ने देगी थी, और वो तड़के देखण लागी, पाए नहीं, और सबिता न्यू कहा करे रेखा ने ठाए हूँ। मन्ने? मन्ने तो ना लिए माँ, किसी बात करण लग रही, मैं रुपया का के करूंगी? उसने तो ठाए नहीं, फिर और घर में बचा कौन? तू है बचगी फिर, मैंने तो धरे थे। माँ, मन्ने एक भी रुपया ना लिया, तू किसे इल्जाम लगाण लाग रही है? और मैं रुपया क्यों ल्याऊंगी? मन्ने किमे जरूरत होगी तो मैं थारे पे मांग लूंगी। मांग लेगी, वा बात तो अलग है बेटी, तन्ने बेरा मन्ने थोड़ा थोड़ा करके ना वो घी क्यूकर बचा था, हैं? 2 किलो घी बेचा था, हैं? मखा न्यू के अड़ी अड़ास में काम आ जाए, थाम इसा काम क्यों करी हो मेरे गेल्या? माँ, मैं किसा काम ना कर रही, न्यू मत ना कहो मेरे ती, मैं रुपये क्यों चोरूंगी अपने घर ते ही? और मैं बाहर बगा आई। तो फिर मन्ने के बेरा माँ, फ्रिज के गोज में दाऊ देख लियो, सम पा जाएंगे, ना तो किते और धर दिए होंगे तुमने। इसका मतलब तू भुलक्कड़ है तो मन्ने भी भुलक्कड़ बणावे है, मैं नहीं भूल्या करदी इसी चीज धर के ना। और मैं तो बिटोड़ा भी धरूं ना, उसमें भी गोसे गिण के ला करूं, और ये तो रुपये थे। तो मन्ने ना बेरा माँ, क्यां की कसम खवा ले चाहे, मन्ने रुपये कोन्या लिए। मन्ने के जरूरत है कसम खुआण की, हैं? अपने भाइया ने आपे रो लूंगी, हैं? पागल हो रही हूँ मैं तो उस दिन की। उसने कही, वा नाटगी, तेरे ते पूछी, तू नाटगी, हैं? मैं बाहर तो गेर के नहीं आई, फूके तो घर में ही थे। आधी हाण चीज न्यू ए नहीं पांदी, हैं? और कस के बोलूं तो फिर पड़ोसी न्यू सोचेंगे कि इनका बहू पुत्त का बाजा है, और थाम भी काली मानोगी। दिमाग खराब राखैं 24 घंटे। बता, इतनी सुणा गी मेरे ती, मेरे ती के रुपये दिए थे, वो इल्जाम लगा दे मेरे ऊपर तै। मन्नै रुपया की जरूरत ए कोनी। किसी बात करै है, रुपया की किसी नै जरूरत ना होया करती। तो माँ, मन्नै तो किमे चीज चाहिए हो तो थारे पै मंगवा ल्यूं, थम ल्या दो। मैं किते बाजार में थोड़ी जाऊं। जिस दिन की थम इस घर में आ रही हो ना, एक चीज टेम पर टोह नी पांदी, चीज न्यू लापता हो ज्या है अक जणू तो किसे स्याणे नै ठा कै ना किते पुचा दी। माँ, देख, तेरे सिर की कसम खाऊं हूँ, जै मन्नै रपिये लिए हों तै। मैं तो सासू हूँ, काल मरती आज मर जाऊं। जै या बात होंदी तो अपनी माँ की कसम खा जाए न्यू। हैं? मेरी झूठी कसम खाण लाग रही। मेरी माँ की कसम, माँ। ए, रहण दे, पीसा तो आसे आसे की जात ले ले है। माँ की कसम। ए माँ, तू क्यां तै न्यू कहण लाग रही है? तन्नै मेरे ऊपर भरोसा कोनी? पहलां तो मैं इस घर में आई थी, कदे 1 रुपया चोरी होया था घर में तै? न्यू कहा करैं, जिसकी चीज जा ना उसका ईमान चल्या जा। मैं किस पर भरोसा करूं, किस पर ना करूं? हैं? हाँ, तो कोई सी भरा कोन्या। तो इस बात का तो तन्नै बेरा माँ, सविता तै 3 साल पहले मेरा ब्याह हो रहा है, जब घर में किम्मे दिक्कत ना थी। देख, साल पहले मेरी पजेब खुई, हैं, अलमारी में धर राखी थी। जिब ला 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 माची, 15 दिन में फेर वो बाहर पड़ी पागी। न्यू बताओ, मन्नै काढ कै गेर दी थी। जिब न्यू होगी ना, मखा इब स्याण्यां तै पूंछां कढ़वाऊंगी अर हाथ पकड़ लेगा। जिब के बेरा कुण सी नै धर दी मैं। तो माँ, मन्नै ना बेरा। वा कहवै मन्नै नी बेरा, तू कहवै मन्नै, ते पड़ोसी काढ के लेगे थे, वहीं गेर गे फेर। हैं? अक मैं पागल रांड हो रही हूँ, अक अपनी चीजां नै खुद खोऊंगी, खुद ए न्यू कह दूंगी, मेरी पागी। हैं? ए, मैं तो थमनै कदे बहू भी ना मानती, न्यू सोचूं मेरी बेटी हो थम, थम मेरे गेली क्यों हाथ ला रही हो इसे? मन्नै तो खामखा कहवै है माँ, मन्नै तो किते हाथ ना लगाए, अर ना मेरे में चोरी की आदत। हाँ, या सारी आदत मेरे में है, मैं झूठे इल्जाम लाऊं थारे पे। राम देखेगा मन्नै, अर थमनै भी देखेगा। भाई साहब, बता तो दे, आए बाद में मीटिंग कर लेंगे। कल रात नै तो घर नै पहुंचा हूँ, इब थम फोन करे न्यू कहो आ जा। कोई बात ना, आ जाऊंगा मैं, 2 दिन डट के फिर आ जाऊँ। हाँ जी। हाँ भाई। ठीक है जी। हाँ बाबू। हाँ जी, ठीक है जी। यो कान का फोन ला गया भाई, न्यू तो तू उड़ै था ए ना ड्यूटी के ऊपर, अड़ै क्या है तेरा आया? बाबू, हाँ जी की नौकरी अर ना जी का घर। फिर घर नै बैठ जाऊंगा। अरे घर नै तो ठीक है, तू ले बैठ जाएगा अर काम करे बिना काम भी कोनी चालै। अरे मेरे यार, तू आया अर ऊपर आड़ै आए खड़्या हो गया, मिल्या भी कोनी, के बात? बाबू, के करूँ, रात नै थमनै बेरा 11 बजे बड़्या था भीतर, अर फिर थक्या आया, सो गया। ये फोन आया कंपनी आळां का, बोल्या, भाई साहब, तन्नै आणा पड़ेगा, तेरे बिना काम कोनी चालै। भाई, बात तो तेरी ठीक सै, फेर न्यू है, थोड़ा परिवार की भी जरूरत होया करै, अर परिवार नै भी समझाया करै, थोड़ा बहुत टाइम देणा पड़्या करै। माणस की जिंदगी हो ना, सारी उम्र भागदौड़ में न्यू लिकड़ जाए, है ना? हम भी तो चाहवां म्हारा बाळक म्हारे धोरै बैठै, बोलै, बतळावै किमे। कोई बात। तो आड़ै मीटिंग कर रहे हैं, मैं तन्नै सारा टोह आई। या सारी, इन्नै सारी उम्र हो गया, मन्नै टोंदी रहेगी ना, कोनी पांदा मैं। मास्यां आळा का भी बल्ब फ्यूज, अर जिस कोठड़े में मैं पड़ूं उसका भी। मैं न्यू कहूं, सारे कमरे के ना लाठी मार के बल्ब फोड़ दूंगी। अरे फिर, अरे लट्टू फ्यूज है, फिर तन्नै के देखणा है बुढ़ापा में? अच्छा। मच्छर माखी कुछ नहीं देखणा, अंधेरा में न्यू खाली न्यू पड़ जाऊं। तो रोटी तो उड़ै ही खा बैठ के ना। रोटी खाऊं। अबे लखणी, उड़ै तो गोबर की बास आवा दी तो। माँ, एक तो मेरे कमरे का है। रुक जा, रुक जा बाबू, 1 महीना रुक जाओ, थमनै एसी वाला रूम बना के दे दूंगा, उसमें रहियो, थमनै कोई लाइट की भड़क कोई। तो एसी लुआ दी या न्यू कही मेरे पाँव भड़के हैं, वो मन्नै भी कोनी पड़न देगी या। पंखा ना बेटा, तो न्यू लाठी तै घुमा के न्यू चालै मेरे कमरे का। हाँ, बस 1 महीना टाइम दे दो मन्नै, 1 महीना में थारा खातर स्पेशल एसी रूम बनवा दूंगा, थम दोनों उसमें रहियो, ठीक सै? अरे यो गांव वाला छोरा ना चोर बाजारी करै, मैं न्यू कहूं इसका तो सामान ना लिया कर, मैं चली गई ना तो उसका सारा सामान बाहर खिंडा आऊंगी। हे भगवान। कर ले बात। धोखाधड़ी करै, उसका रह रही है गारंटी में ही, मतलब। अरे 40 रुपया का एक दिया, उसमें के धोखा कर लिया बेचारा नै? आ गया होगा कोई लट्टू खराब, बदल देगा, कहाँ था वो? कोई बात ना। जाओगा जिबे तो बदला, घर आओगा वो बदला। बाबू, बदलवा लाइयो। इसके पांव तलै आग बाळां, इब्बे जाऊं। रात होगी तो फिर तू रात नै जागा, दुकान बंद हो जाएगी। अरे छोरे गेल बोलूं, बतलाऊं नी। मन्नै दे दे। छोरे गेल तो मन्नै भी बतलाणा, सुन ले भाई। ओ, तन्नै के बतलाणा है? अच्छा। बेटा मेरा सै, मेरी सुणेगा सारी। हाँ, कोई बात ना, तेरा बेटा रह रहा। हाँ, थम बोलो एक बार। मैं ठा के ले आई थी, मन्नै कोनी पैदा करया था। हाँ, बोलो, बोलो। तेरी बुआ का फोन आया था अर बात सै भाई, न्यू कह रही थी आखिरी बात सै, मतलब इबकै तो ठाडा भात भरियो। मेरे बुआ नै न्यू कह दे, बेझिझक रह, अंडे आळा भात भर के आवांगे। कहंदा कुहांदा, साबत गाम में रुक्का नहीं पटवा दिया तो म्हारा नाम भी किमे नहीं। अरे या अपणे बरगे बोदे मांडी है, सारे नै दो शेर बरगे छोरे धर्रा ठा देंगे। तन्नै ना बेरा वा के कह रही थी, न्यू कह रही, अक तेरे नणदोइये कै आंगली कै बेरड़ सी लड़नी चाहिए इबकै। कोई बात कोन्या। उसकी आंगली कटवा दे तो ना बाबू, ना बाबू, डब्बी में भेड़ ले चलांगे एक लुको के नै। हाँ। और वा आंगली छोड़ देंगे, भेड़ लड़ जाएगी। चाहे तेरी बुआ की जीभ पर छोड़े, मन्ने के मतलब, मन्ने बतानी थी, बता दी, मैं न्यू कहूंगी, फेर एन टेम पर बताओ। बटोड़ा में तो गोसे लगड़ा, छोरा इसी सुथरी बात करा, आप न्यू कहते। फिर और के करूं जी, तम मानते कोई ना बात ना। ना करना भी के आवे है। न्यू कह, मैं कहा, तू तेरे भाई ते क्यों नहीं कहंदी? न्यू कह, भाई तो एंड बैंड बोलेगा फिर। ओ, निरा कबाड़ चुगणी की रहेगी। मैं कहा, बात ठीक सै। और के? भाई रे, रोटी हो रही, हाँ जा। हाँ, हूँ मैं। दे मन्ने कोनी कहंदी, रांड ने धोखा कर दिया आड़े भी। ओ बाबू। छोरा, छोरा प्यारा लागे। क्या है फोन में? क्या था फोन में? अच्छा, मैंने कहूँ था, कपड़े साइड दे प्रेस मार दे, मैंने उल्टा जाना है भाई। उल्टा जाना है? हाँ। रात ने तो आया था तू, इब उल्टा चाल पड़या है। तो भागवान क्या करूँ, कंपनी में तो फोन आ गया, अगर स्पष्ट कर दी, तेरे बिना काम चाले ना एक मिनट भी। तो तेरे बिना उड़ा काम ना चाले ना, तो आड़े घर में भी ना चाले। मन्ने गेला ले चाल फिर। गेला ले चाल, बावली हो रही के, गेला ले चाल। अरे रे, माँ बाबू की सेवा कर ले। अच्छा, माँ बाबू की सेवा का ठेका मन्ने ठा रख्या है के? नू बता दे। अरे तो भाभी रही, भाभी सेवा कर ले, तू भी सेवा कर ले, बावली स्वर्ग में साझा हो जाएगा। भाभी, तेरी भाभी के लखणा ने जाने है तू? क्यों सागे जिस काम में हाथ डाले ना, वो बिगाड़ के लिकड़े है वा। अरे मेरा कितना नुकसान करे रोज की रोज, और ऊपर तो यो और खर्चा आ गया सिर पे, भात आ गया। वो तो मन्ने बेरा सा भात आ रहा है, जिकरा चल रहा था उसका भी। फिर मैंने कह दी बुआ ती, वो माँ ती कह दी, बुआ ती के बातें ना हुई है। माँ बेझिझक हो, एंडी भात भर के आवांगे, सुथरा क्या ते भर के आओगा एंडी भात? क्यों? हैं? क्यों? अरे वो भाई क्या दिन का है? अरे तो एक छोरा रह रहा बुआ का, और तो ब्याह दिए सारे, आखिरी भात सै। तो फिर एक छोरा रह रहा तो तेरे भाई ने कह दे, बड्डा वो है, उसका भी फर्ज बनता होगा किमे। अरे तो बड्डा सै, फिर उसकी तनख्वाह कितनी आवे सै? 25,000 घणी तो घणी 30,000 आ जा सै। तो उस बात की हमने भड़क कोनी, ठीक सै? चाहे वो 50,000 लेता हो महीने के, घर में तो फिर भी 1 रुपया ना देता वो। अरे एक बात और, मैंने तो फोन पे बात करता सुना था तेरा भाई, किते प्लाट लेण का जिक्रा करा था। तू तो सारे रुपये तारे जा इनके भोबे में, और ये जोड़ जोड़ के प्लाट लेके गेर देंगे। पागल हो रही है के? वो एक भी काम ना मेरे ते बिना पूछे ना करता, प्लाट लेना तो बहुत दूर की बात सै। जा लिए ये दिन, वो युग ना चाल रहा जड़े राम लक्ष्मण होया करते, समझ गया? अर इब एक एक रुपया बचाओगा ना, जद आगे काम आओगे ना, आगे तेरे तो ठेंगा दिखाओगे और वे जोड़ लेंगे सब क्याहें ने। इब भी बाड़ ले इस बात ने अपने दिमाग में। बात तो ठीक है तू। और आज के टाइम पर ना सगे माँ बाप भी अपने कोन्या, यो तो फिर भी भाई हो गया। आजकल दो भाई हो घर में और सारी जिंदगी उनकी बनी हो, एक दिन तो डोबरे न्यारे टिकेंगे। कोई बात ना, इस बात का फैसला कर दूंगा मैं। और तू है ना, अपना दिमाग सेंटर में रखा कर। मेरा तो दिमाग सेंटर में है, तेरी भाभी कोन्या क्याहें दिन की। कोई ना, इब तो मन्ने जाण दे, और हफ्ता पाछे फिर आ लूंगा, फिर सारा हिसाब इकट्ठा कर दूंगा मैं। नहीं भी हफ्ते पाछे आओगा, तू जाण की टाल क्यों ना कर दे? भागवान समझा कर, मीटिंग उलझी खड़ी सै, और मेरे बिना कोन चाले काम 1% भी। ना तेरे बिना तो कुछ ना चाले, सब किमे ठप हो लेगा उड़े। तेरे बिना के देश चाले, तू ए चला रहा सब क्याहें ने। अरे कंपनी का मैनेजर मैं सूं, जाके ना मीटिंग संभालनी पड़ेगी, समझ गई? अरे रही घर वाली बात, आगे आप संभाल लूंगा मैं। कोई बात कोनी, ईब तो चल्या जा, और जा हफ्ते भीतर नहीं आया ना, तो ठा के बैग अर मैं अपने पीहर चली जाऊंगी। मैं आप आ लूंगा, हफ्ता तो पहला आ लूंगा, ठीक सै? ठीक सै, जा। ये व्लॉग है ना बेरा। है जी कोई घर ना? अच्छा, ये क्या के रुपये हैं? वो तेरे जेठ ने पहुंचाए होंगे। हाँ, हाँ, जेठ तो पहुंचावेगा। मन्ने तो बेरा, पाछे तो ये 420 चाल रही हैं। माँ ए। ए, माँ ने क्यों बोलण लाग रही है? ए माँ। देख ले, पाछे तो ये 420 चाल रहे हैं। देख, तेरे रुपये कोन्या ये, के बेरा कौन छोरा आया था और इसने दे के गया है। देख ले, और नू कह है अक तेरे जेठ ने भेजे हैं। आए कौन था रेखा? माँ, मन्ने भी कोनी बेरा, वो रोहित नाम बताओ था, और नू कहो था, मतलब विक्की नाम लेओ था थारे बेटे का, अक उसने दिए हैं। देख ले, देख ले, कितनी सूधी बण के दिखावै है, थोड़ी ना इतनी। मैं माँ ना शुरू दिन तै समझाण लाग रही हूँ, घणी 420 बणै है या। Our new बता, तड़के तो विक्की गेली मेरी बात होई थी, न्यू बोल्या माँ मेरी तनख्वाह आंदी कोनी, और दूसरे हाथ रुपये क्यों पुचावैगा, कौन था वो छोरा? इब कड़े तै आ गया ये नोट, जब तनख्वाह ना आई तो। फिर मन्ने के बेरा माँ, मैं ही बाहर लाग रही थी, मैं तो हाथ धो के आऊं थी, गोबर गेर के आई थी, मन्ने आके वॉश बेसिन पै हाथ धोए, किसे ने कुआड़ खटखटाए, मैंने खोल दिए। तेरे को दाल में काला सै, न्यू बता विक्की सांझ नै घर आए नहीं आवैगा, आके नहीं दे देता? तो फिर और तेरे तै क्यों देगा, मेरे तै देवै। मन्ने के बेरा माँ? फिर बेरा होणा चाहिए था ना तन्नै, उसकी गुद्दी क्यों नहीं पकड़ी? हम क्यों नहीं बुलाए तन्नै? ये लोग लुगाई घणे स्याणे बणै हैं, एक एक रुपया नू दाब कर राखै हैं। मैं इतने कुछ पूछती, इतने तो चला गया, न्यू बोला सांझ नै बता दिए, रोहित आया था। देख ले। रुपये दे गया। जानती ना की दादी बन रही है। ना जानती ना पहचानती, और रुपये बड़े पकड़ लिए तन्नै। अर तन्नै भाजण क्यों दिया? उसका निर्भाग का ओढ़ना घाल लेंदी गल में। उन्नै मैं बताऊं, गोडियां तले देख ना था कौन रे। अरे के रोला कर रख्या घर में? रोला कर रख्या, सुणैगा ना, कानां के कीड़े झड़ेंगे। के बात भी होगी, कीड़े झड़ेंगे। फिर के धोळे के बेरा कौन निर्भाग आकर इस बहू तै रुपये दे गया, चुपते ही पकड़ लिए। हाँ, our new कह विक्की नै पुचाए थे, विक्की क्यों पुचावैगा, किसे हाथ रुपये? जाओ बेटा, तम थारा काम कर लो। तो क्यों कलेश कर रही है? या बहू न्यू कहै, अगर विक्की नै पीसे भेजे हैं, तो विक्की नै आ लेण दे, बात कर लेंगे। ये सच्ची बोल रहा है, न्यू बता, विक्की पुचावैगा रुपये तो इसतै क्यों देगा? न्यू कहेगा, चाहे मेरे बाबू नै दे के आइए, चाहे माँ नै दे के आइए, या छोटी बात ना स्याणे, पर्दा मत गेर इस बात पर। तो स्याणी कद होगी? विक्की की बहू सै या, विक्की के ब्याह राखी सै, बीरबानी नै रुपये नहीं दे और किन्नै देगा? म्हारे तै भी तो रुक्का मार सकै था, फिर वो भाज्या क्यों? मिल के भी जा सकै था, अक भाई ताई, ताई कित सै? तो छोरा ना आवे इतनी देर तो बाट देख ली, इतना के बिगड़ जाएगा, न्यू बता मन्नै। मैं घर का नाश होते नहीं देख सकती। घर का नाश न्यू कोनी होया करै, घर का नाश होया रह सकता है, जो तू करण लाग रही है। अर एक बालक का शरीर पाछै पड़े रहांगे ना, कदे न कदे वो गलत भी कर देगा। यू झूठा शक ना है, ये रुपये विक्की तै दूंगी अर पहले उसतै पूछूंगी, अक भाई बात के है। कल तो तड़कै ही न्यू बोल्या कि मन्नै रुपये नहीं मिलते, मेरी रह रही तनख्वाह। जब विक्की न्यू कह देगा ये रुपये मेरे, फिर कौन सा कुआं में पड़ के मरेगी? वो मेरा काम है फिर। तेरा के काम रह गया? नहीं, बहू गेला कलेश भी कर दिया और फिर तेरा काम रह गया। उन्नै न्यू कह दिया, अक मन्नै रुपये नहीं भेजे, फिर के करेगा इस बहू का? मेरी बात, दाब देगा? हाँ, काट के दाब दूंगा। और जो छोरे नै न्यू कह दिया रुपये दिए, फिर तेरी खैर नहीं है, देख लिए तू। फिर तन्नै काटूंगा। मेरे तो पाछै लाग्या रहा कर तू। मेरे तो पाछै लाग्या रहेगा। अर तन्नै नहीं कहूँ, किन्नै कहूँ, बालकां नै कहण लाग जा, लोगां नै तमाशा दिखाण लाग रही। और ना खड़े खड़े देख लो, छत तक लोग तो देखेंगे, वो आया होगा, भाज्या जी भी नहीं देख्या। भाज्या, तेरा नाक किसकी कटेगी? न्यू कहेंगे फलाणा कै इसी बहू आ रही। हे भगवान, बेरा नी के के सोचण लाग जा सै। इस ढाल की बात सोच्या क्यों करे तू? सोचण पे मजबूर करी हूँ मैं। अच्छा। घर में तो ये करे जहाँ घाट पर। ना, अच्छी कोनी सोचा तू एक बार भी। अच्छी सोचण का मौका दोगे जी, मैं तो सोचूंगी। और तेरा जुल्म हो जाए, तेरा 30 साल हो इतने घर में रहंदे ना, आज ते अच्छी सोचण का मौका ही नहीं मिला तन्नै। जब तक ये बहू नहीं आई थी ना, हाँ। घर में कीड़ी तक का कुड़का नहीं था। और जिस दिन तै ये इस घर में बड़ी है ना, मेरे तेरह तीन होण नै रे। एक हाथ की जीभ काढ राखी थी, मेरे छोरे नै ब्याह दे, छोरे नै ब्याह दे, मेरे तो गोडे टूट गए, गोड्यां में दर्द रहा है। ईब तोड़ दिए मेरे। हाँ, ईब तोड़ दिए ना, तोड़ दिए। ठीक हूँ माँ। ना, ओए आवे इसी आवाज। बेरा कोनी, मेरे कुछ भी समझ में ना आ रहा माँ, मेरे पे सारे काम उल्टे उल्टे होए हैं। मैं करती कोन्या उल्टे काम। हाँ, ठीक है। कोई रुपये दे के गया था। हाँ, थारे जमाई का नाम लिया था कि उसने पुचाए हैं, मन्ने वे पकड़ लिए। वो न्यू कह के चला गया। उल्टे इल्जाम लगाए मेरी सासू और मेरी दुरानी मेरे ऊपर। ठीक है माँ, ठीक है माँ, आज पाछे कोने लेऊँ कोई के मैं देणा हो, चाहे मैं कह दूंगी भाई मेरी सासू ते दे दे। हाँ, ठीक है माँ, राम राम। पहुंचा हूँ यार घर नै जस्ट बस। बाबा भीतर ही पड़्या हूँ मैं। काल चालांगे, टाइम कोन लगेगा यार। विक्की, उरे नै आ बेटा पहले। बैठ जा। हाँ माँ। हाँ भाई, जाम जण का नोट जोड़ कर दिए थाम। तड़के मन्ने जिब न्यू कही, माँ तेरा बाबू जूती पहर के आवैगा, रुपये दे दे। तेरा के जवाब था? अक माँ मन्ने तो तनख्वाह ही कोनी मिली। फेर तेरे धोरै रुपये कित तै आगे, अक बहू तै देण खातर? मेरे धोरै रुपये कित तै आगे, मन्नै कित बहुत रुपये दे दिए माँ। अच्छा, देख, देख्या ना भी झूठ बणावै है तू। माँ, मेरे धोरै रुपये होते, अरे इसका बेटा भर दे, इसका बेईमाना जाग रहा है, बहुत रुपये क्यों दे दिए? नाट गया ना? क्या रखी अगला, हैं? नाट गया? पूछ ले। मैं क्यों रुपये दूंगा बाबू, बहुत है। किसी बात कर रहा है, वो रुपये जो छोरा देगा, वो कितना है रुपये, और तेरा नाम ले ला रही। कौन छोरा? किसका था रो बालक? मन्नै के बेरा, मन्नै के देख्या था, न्यू बता यू घर सै अक धर्मशाला है, इब तो होगी साची। किसका बालक, कौन छोरा बाबू? मन्नै किसे तै रुपये कोनी दिए। बेटा, यो तो नाटै है, रुपया है तो। के नाम बताया था ऐसे भी था उस छोरा के? डट जा एक बीन, बहुत बात कर रहा मैं। मन्नै ना बेरा माँ नाम नूम का, या जानती होगी, रुपये तो इसने दे के गया। कौन देगा था रुपये? कोई रोहित नाम का छोरा आया था और न्यू बोला कि 1500 रुपये दे के गया था, न्यू बोला, अभी किन पहुंचाए हैं। बाबू, मैं किसे रोहित नै, मेरा कोई दोस्त भी कोनी रोहित, मैं किसनै रुपये दूंगा? अरे इस बहू नै फिर रुपये क्यां खातर देगा वो? इब तो हो गया। बावल बेटा, किस पर रुपये ले लिए तन्नै? मन्नै कोनी बेरा जी, सच्ची में, मैं तो उड़ै कवाड़ खेले थे ना, जब उन्नै बोला जी, कोई सै। रहण दे, रहण दे, घणी सूधी ना बणै। अर ताऊ जी, किसे धोरै फालतू रुपये ना पड़े, अक आके ना घर म्हारी ना पकड़ा जागा, म्हारै तै तो ना देके जाता कोई। तो फिर मन्नै के बेरा? बेटा, इतनी अनजान ना बणै। अरे, यू तो छोटी बहू नै देख लिया ना, कितने भर थी। तेरे रुपये भी देगा, तन्नै बेरा भी कोनी। कौन था वो? मन्नै ना बेरा बाबू, सच्ची में क्या की कसम खवा ले उसने। हद होगी भाई। कौन था वो? मैं न्यू पूछूं, कौन था वो? मैं कोन जानती। अरे वो के आज आया होगा, के बेरा कितने दिन तै आंदा होगा। अच्छा, एक बार। म्हारै तै तो कोनी देगा कदे कोई आके, इस तै कोनी देगा, बाबू तै कोनी देगा, मेरे तै कोनी देगा कोई आके। सारे थे घर में, मैं के एकली थी? तो फिर तेरे तै क्यों दिए रुपया के? मैं उड़ै थी, कवाड़ खोले थे मन्नै। विक्की, इसकै मारै ना, इनकै घरां फोन कर दे। हमनै को राखणी इसी बहू। रोज का सांग हो रहा है बाबू, इस तै तो कदे कोई बताए, घर नै आदमी भी आण लाग गे ना रुपये देण खातर। बेटा, तेरी मेर ले ले छक लिया मैं। मैंने सोच्या करता कोई ना, बालक सै, बालक सै, फिर ये चीज कोन लुकोई जा। तो बाबू, मन्नै सच्ची में ना बेरा कौन था, कड़े का था, आपका नाम लिया। मेरा नाम लेके तो कल नै कोई आओगा, रो कहेगा, "चल, विक्की नै बुलाई है तू," गैल गैल हो लिए उसके फिर हाथ पकड़ के, ठीक सै? देख, और ये जणा नशा चढ़ रहा हो ना इसका, ये जबान कोनी खुलेगी इब। के जबान खोलेगी? सारा बेरा तो पट गया। क्यां का बेरा पट गया बाबू? आगे क्या है कि तै भीतर नै हो ले, नहीं तेरा मार मार थपोड़े नहीं, थपोड़ा बिगाड़ दूंगा तेरा। ये लेके धोळा थोपड़ा हो जाए चौड़ी, बस की मैं सै कोनी। दिमाग ताने का कोनी। अम्मा घर ना रहो, कम तै कम इतना ध्यान रख लिया कर, कौन आवे, कौन जावे, किसका था, किसका नहीं था। जिब न्यू बता, इसने गेट खोल्या, गेट खोलण तै पहले या आवाज भी दे सकै थी मन्नै, हैं? अक माँ आई है, कोई है, अर जिब इतनै सबिता गई, इतनै वो भाज भी गया। न्यू बता दे, जब साफ होंदा, तो खड़्या होंदा, मेरे तै भी मिल के जा, रुपये म्हारै तै दे के जांदा। डट जा एक बार, उड़ै फोन करवा दूंगा और वो आ जाएंगे, ले जाएंगे इस बहू नै, को रखा है ना। उड़ै ले जाए तो बाजगी तान। तो माँ के करूं फिर? उड़ै लठ बजा ले खड़े होकर, रोज का सांग हो रहा है तो। ए भाई। उड़ै जाए तो बाजगी तान है। ना, तू या चाहवै, यो छोरा इसनै मार दे, यो जेल में चला जा। मन्नै और के चाहवै, और के कह तू? कुछ नहीं कहंदी। तो कहनी तो पड़ेगी इसकै बाबू तै। ठीक सै, थारा जी करै ना बाबू जब तो ऐसी बहू ले आऊंगी, ऐसी बहू ले आऊंगी, होके चौड़ी चली गई लगा के चश्मा। ले आई है बन्नो अड़े, अड़ंगा ल्याके घेर दिया। अगर स्यान से कल लांबा ठाडा न्यू ए तो देख्या जांदा होगा बालक, और गुणा का तो बरते तै बेरा लागेगा, हैं? आ कौन किसा है, भीतर में किसका काला है। लाग गया बेरा। मेरे बालकां में के कमी है, न्यू बता दे। ना बालकां में कमी नहीं, न्यू बता, ये धोळा थोपड़ा की देख के ले आई, भीतर तो गुण कोन थे, वे तो कोन देखे तन्नै। फिर भीतर का के बेरा पाटे बेटा, मैंने तो मैं भी या बात कहूँ, कम तै कम जान पहचान काढ के, रिश्तेदारी में पूछ के, गांव पड़ोस में जान पहचान पूछ के, अगले बूझ तो लेंदे किसे हैं, किसे नहीं। जब तो बोली ना, बहुत बढ़िया पढ़ी लिखी है, पढ़ी लिखी देख लो। मेरी भी कोनी मानी, न्यू बोली ना, बहू सुथरी सै, बोल्या, बहू सुथरी सै, अरे बहू तो सुथरी सै। और मैं भी सोचा, यार, साले कोई बात ना, बालक सै, बालक सै, गलती हो जाए यार, फिर भाई, आज तो ठीक सै बाबू, करा दो किमे करना हो, मेरे क्यों जिंदगी खराब करो। तो थमने बाबू बेटा नै बहाना पा गया, अक मेरे सिर पर भांडा फोड़न का। अरे तेरे सिर पर भांडा कोनी फोड़ते, इब के करां इब? मर्दां किमे तो करना पड़ेगा। अरे इब घरां रखां ए कोनी, ले घाल देंगे। सारे गाम में तू तू। हाँ बेबे, हाँ ठीक हूँ। अच्छा ठीक है बेबे। किसका फोन है? मेरी बेबे का, देख। हेलो, हाँ, राम राम बेटी। ठीक सां हम तो, थाम भी ठीक सो? ठीक है बेटी, मैं बाद में बात करूँगी। ठीक। ईब तो या बेबे थी। बेटी, मैं तेरी सासू नहीं, तन्नै माँ बन के बूझूं हूँ। न्यू बता दे रेखा, तेरे जी में के आ रही है? के जी में आ रही माँ मेरे? जो बेटी ये हरकत होई है ना, तन्नै भी बेरा है अक ये सही नहीं है। माँ। इज्जत घर की बेटी, बहू इसे काम नहीं करती। माँ, मन्नै इसा कुछ भी काम ना करया माँ, जिससे थारी इज्जत पर दाग लगे। देख रेखा, झूठ बोली ना, ईब मारूंगी तेरे मुंह के ऊपर। साफ साफ बता दे बात के, जुकर तू कहेगी ना, हम तेरे न्यू कर देंगे। माँ, तू न्यू बता, तन्नै यकीन क्यूकर होगा? मेरी गलती कित दिखे है तन्नै? इब जिसा तन्नै बेरा है ना माँ, इसा ही मन्नै बेरा है। ना तो मैं उस छोरे के बारे में जानती, ना मन्नै तेरे रुपया का बेरा माँ। अर रही तेरा वो सूट जला था माँ, मन्नै कति पूरा पूरा याद है माँ। मन्नै ना जलाया, मन्नै तो प्रेस बंद कर दी थी। अर मैं घेर में डांगर बांध के आई, नहीं तो ना वो जला पाया। सूट का तो आग ला दे अर मेरे रुपया नै भी गेर परे नै। जो छोरा रुपये दे गया था, मैं बात उनकी कर रही हूँ। वो तो घर की बात तो सारी उम्र चलती रहेंगी। मैं नहीं जानती। तन्नै बिना बेरा रुपये पकड़े क्यों? अर तन्नै जाण क्यों दिया? तन्नै मेरे तै रुक्का क्यों नहीं मारया? माँ, इतना मैं कुछ बोलती, इतना वो चला गया। न्यू बेरा है या कितनी बड़ी बदनामी है, पूरे गांव में मुंह दिखाण के लायक नहीं। देख, बाहर बात पहुंच गई तो, हैं? तो फिर मैं के करूँ माँ? तू कहोगी मैं न्यू ही कर दूंगी। न्यू तो हम करण नै तैयार हाँ, जुकर तू चाहती हो। के बात सै, तन्नै मेरा बेटा पसंद कोनी के बेटी? ना माँ, ऐसी उल्टी बात मत ना कहवे। पसंद क्यां तै कोनी, पसंद है मन्नै तो। फिर ये उल्टे सीधे काम कर रहे क्यों है तू? जब मैं अभी छाती पाड़ के क्यूकर दिखाऊं माँ, मैं नहीं जानती, मन्नै नहीं बेरा माँ, क्यूकर के होण लाग रहा है। मेरे खुद तै समझ में नहीं आ रही मेरी जिंदगी में चाल के रहा है। तेरे समझ में नहीं आंदी तो म्हारे क्यूकर आवेगी? तू समझेगी जिबे तो हमनै समझा सके है। हैं, समझ तै तो बाहर बात म्हारे हो रही है, हैं? अगर हमनै इसे जे काम देखणे पड़ रहे घर में रहते रहते, हैं? बाहर के भी न्यू कह देंगे, बेरा पाटेगा तो सासू रांड कड़ै मरे थी, हैं? सारा घर में आदमी घर में है और फिर इसे काम क्यूकर हो जा, देख ले होगे तेरी आंख्यां के आगे, हैं? न्यू तो आज तो रुपये दे के गया बेटी, तो कल और उल्टी हरकत भी कर सके कोई। आगे तो ध्यान रखूंगी माँ, मैं कुआड़ भी कोनी खोलूँ माँ। मैं, तू होगी तो कुआड़ खोलूंगी ना, मैं कोनी खोलूँ। पहली बात तन्नै गेट ए नहीं खोलना चाहिए था, हैं? म्हारे तै रुक्का मारे है, हम सारे घरां थे, हैं? सबिता थी, मैं थी, तू थी, हैं? और पूछा भी के काम है, रुपये देणे मेरी सासू तै दे जा। और मैं पूछूं उसनै, भाई किसे रुपये किसनै पहुंचाए हैं? आगे ये गलती नहीं होनी चाहिए। और सोच समझ के मन्नै बता दिए अपना फैसला, ठीक है? क्यूकर बताऊं, के बण रही है मेरी गेल्या, मन्नै खुद ए ना बेरा। इब तू भूंडा मुंह क्यों कर रही है? इब तेरे के हो गया? जो तू चाहवै थी वो तो कर ही दिया सारे काम है। मैं न्यू चाहूँ अक मेरे घर का नाश हो जाए। मन्नै बहू तै माँ बन के भी पूछ लिया, अक बेटी तेरे कोई मन में बात हो तो मन्नै बता दे, न्यू सोच लिया अपनी माँ तै बतावै है, पर ना, मेरा कोई कसूर नहीं, मेरा कोई कसूर नहीं। स्याणी, मन्नै भतेरी मेर ली, न्यू थी माँ बालक सै, कोई बात कोनी, मंद बुद्धि है, छोटी मोटी हरकत हो जाया करे। फिर जो इब काम होया ना स्याणी, यो बर्दाश्त कोनी होगा। इब तो न्यू समझ ले सर तै ऊपर पानी जा लिया। और न्यू बता, कल नै उनके घर के आवैंगे, हैं? इब तो हमने उड़ै फोन भी कर दिया, कल नै उनके घर के आवैंगे तो गांव आले सौ सवाल जवाब करेंगे, हम के जवाब देंगे उनका? स्याणी, लोगां के सवाल जवाब पाछै देखांगे, यो जवाब अपने स्यामी बैठ्या है। इस छोरे नै के कहूँ, भूंडा मुंह करे बैठ्या है। इस छोरे कानी देखूं, जी बळै है। देख, विक्की, उरै आ जा बेटा। यो के न्यू राजी है, अक घर का न्यू नाश हो जा। आजा, बैठ जा। तू चिंता ना करे, तेरा बाप जीवै है इब्बे, टेंशन ना लेवै। आड़ै माणस आवैंगे, बोलना है, बतलाना है, सारे काम आप कर लूंगा। ठीक? चिंता की बात तो सै बाबू, कितनी बड़ी बात सै, छोटी बात थोड़ी है, बेइज्जती कोनी होगी। एक बात बता बेटा, इसमें बेइज्जती म्हारी होगी, इस बात का हमनै बेरा है, फिर यो रोज का तमाशा क्यूकर चलेगा? इब ती तो कोई बात कोनी, पर घर में नुकसान होया करता, वो बात सोच लिया यार, बालक सै, मगर न्यू कोनी। और फिर स्याणा, गलती उनकी बेटी नै करी है, म्हारे बेटा नै थोड़ी करी है। हाँ, तो या बात मैं समझाण लाग रहा हूँ, तू क्यों बावळा हो रहा है? यो ही तो मरणा है माँ। इब इनके गैल तलाक करो, फिर अगला प्रथा करो, फिर दुनिया नै जवाब दो, फिर गांव आले न्यू पूछें, पहले के दिक्कत थी, वा चली गई। कोई कोनी बूझै, दो दिन का जिकरा चाल्या करे, दो दिन अपना चुप रह जाओ। पाछा आजकल तन्नै बेरा ए सै, इसा ए टेम आ रहा है। न्यू ए कोनी तलाक हो बाबू, कहने की बात है बहुत। तलाक लेने की जरूरत कोनी, आड़ै माणस आवैंगे, कह दूंगा भाई गुट्ठे लाओ, हमनै कोनी चाहिए नै। इतनी माड़ी सोचो क्यों हो? न्यू कहा करां, हाथां सुलझ जा तो दांत लाण की के जरूरत है? माड़ी? तेरा के मतलब, बहू नै घरां राखूंगा? ए बावली। समझाओगे अगले, ना, ना, बुझाओगे, के बेरा समझ में बात आ जा। समझ तै परे है सारा काम। ठीक सै ना? और विक्की, तेरे तै कहूँ, चुप रहिए, बोलिए ना, वो आवैं जब, क्यों तू गाबरू है, के बेरा के मुंह तै लिकड़ जा, और पंचायत का काम है, पंचायत में सोच समझ के बोल्या कर। किसे ने किमे कोनी कहंदा बाबू। कहंदा तो कोनी बेटा, फिर भी न्यू हमारा फर्ज सै बालक ताईं समझाण का। अर गलत सै नहीं, अर तू असल में उड़ै बैठक में आइए ना, तो अपणे घरां रहिए, उन तै मैं आप बतला ल्यूंगा। पांच चार स्याणे स्याणे आदमियां ने बुला लिए जिब वहाँ आवे। मन्ने सारा बेरा है, के करना है अर के कोनी करना। के करण लाग रही है तू? आड़ै ईंट ला दे, फेर खिंडा देंगे वो तो। कबाड़ कबूड़ तो न्यू पड़दा रहे है। असल में यो एक दिन मिस्त्री बुला के ना, अर ये थोड़ी रोड़ी है, ये चिपवा दे। आगे आ जा, शर्माओ ना, उरै नै आ जा। सारा घर का नाश करके तो रखा है। अरे, क्या हो गया? शर्म होया कर आदमी थोड़ी बहुत, जम्मा एक हो जितने तो। हम तो न्यू ले भाई, छोटा भाई की बहू सै, बालक सै, म्हारे तो बालकां बराबर है, कोई बात कोनी, बढ़िया ए करेंगे इस घर का। मन्ने के बेरा नाश उरै तै होण लाग रहा बाबू। नाश? के कर दिया माँ? किमे कमी ए कोनी छोड़ी करण की, बिल्कुल सारी प्लानिंग करके बैठी है कि इसा काम कर दूं, खाने कुत्ते खीर। बेटा, इसने के कह दिया इसा? अक जो तू इतनी बड़ी बड़ी बात लाग रहा कहण। बहू के बारे में इतनी बात नहीं कह देगा। इतनी बहू कोनी माँ, या नाश की जड़ सै। के करे तन्ने बेरा है? तू तो यार खामखा ही पागल हो रही है। ससुराल आळा नै काबू में करणा सीख, मेरे तै सीख कुछ। तन्ने बेरा है, सासू सुसरा का, जेठ का अर मेरे लोग का इसा दिल जीत रख्या है, अर किमे कांड कर लूं चाहे, शक जाणा सीधा मेरी जेठाणी पे। तो इसे इसे काम करया करे। मैं के करूँ हूँ, देख ले, मैं चाहे किमे काम बिगाड़ दूँ। इब एक दिन मन्ने सूट जला दिया मेरी सासू का, मेरी जेठाणी का नाम ले दिया। मन्ने मेरी सासू के 3000 रुपये काढ़ लिए, मेरी जेठाणी का नाम ले दिया। और तो और अपने गाम में नहीं था वो रोहित नाम का छोरा, वो बुला लिया मन्ने, हैं, उसते दे दिए 2000 रुपये। अर ना, सबके आगे मेरी जेठाणी तै 1500 रुपये दे गया था। मन्ने तो सीधा शक न्यू बाड़ दिया कि माँ, बेरा ना किस किस ने बुलावे है या, और बेरा ना कौन कौन इन्हें रुपये दे के जा है। वा तो सबकी नजरां में बन गई भूंडी और मैं बन गई साफ। तो मेरे तै सीख कुछ, इसे इसा एक आधा कारनामा कर दे तेरी ससुराल में, देख जब तू नहीं भली बन जाते। और कोई बात कोना, आवे जब मिल लिए मेरे तै, तन्ने बढ़िया ट्रेनिंग दूंगी। इब तक मैं कर लूँ काम, ठीक सै? 1 घंटा हो गया तेरी गेल फोन पर लागे ने। ठीक। अरे तेरा जुल्म हो जे तेरा। आए सविता, मन्ने तेरा के बिगाड़या था? छोटी भाण की ढाल राख्या करती। अर तू क्यां की दुश्मनाई काढे थी मेरे तै? यही तो बात सै, छोटी भाण की ढाल राख ली तन्ने यार। इन्हें राखती ना दुराणी की ढाल तो बेरा पाटता। जीजी, गलती होगी मेरे पे। बस गलती होगी, इससे तो पार पड़ जाएगी, गलती होगी। मानू मैं, शुरू तै लेके आज लग सारे काम मेरे हाथां ते बिगड़या करते, अर मैं नाम थारा ले दिया करती डर देख ले, तेरे सिर पे बिठाई ओड़ी ना यार। फिर ये इतने बड़े बड़े कांड क्यों करे? किसे ते रुपये दिवाए हैं? मतलब तन्ने तो कैरेक्टर के ऊपर आंगली ठवा दी। हैं, के बीती होगी इनके दिल पे और के मेरे दिल पे? के बीती होगी? वे आएंगे तेरे घर के न्यू देखे ना, वे तलाक करके जाएंगे, उनके ऊपर के बीतेगी? जो हमने उनसे फोन करके के कही है बेचारां तै, के मुंह दिखावांगे उन्हें हम? माँ, मैं गलती मांग लूंगी इनके घर क्यां तै। के गलती मानेगी तू? सारी। हैं? इतना बड़ा नाश करवा के ना तू इब न्यू कह गलती मान ले, हैं? तन्ने मेरे प्यार का नाजायज फायदा ठा लिया। आवेगी माँ, और चढ़ा ले सिर पे, बिठा ले, हांड ले ना लेके गाम में घूमिया एक बार। इतनी उल्टी सीधी बात इसके सिर ला के ना तू अपने जेठ का घर उजाड़े थी। जेठ का घर घर कोनी ना, जेठ की जिंदगी बर्बाद करे थी या। बेटा, तू छोटी बहू थी इस घर की, न्यू सोचा करदे या बहू तो समझदार सै, हमने के बेरा अक या समझदार कोनी। अरे या तो मंदबुद्धि थी, इन्हें किमे भी कहा करदी, तेरी मान लिया करदी। बाबू, मैं मंदबुद्धि थी कोन्या, जबरदस्ती बना रखी थी इसने। मन्ने कदे कोई काम उल्टा नहीं करया, सारे काम उल्टे या करया करती और नाम मेरा लगाया करती। सही कहा बाबू यार, अपने तो जो दिमाग में बाड़ा जाया करता ना, आपां तो वो ही करया करते। कदे आपां ने तो सोची कोनी होण के लाग रहा ना, कदे इसने बैठ के पूछी ये बात। माँ, विक्की। मन्ने इनका घर उजाड़न की कदे ना सोची, बस वे छोटी छोटी गलती थी जो मेरे ऊपर है भारी। अरे छोटी गलती थी, रुपये दे के कोई छोरा घरां भेज दिया और विक्की का नाम ले दिया और यो विक्की नाट गया। या गलती छोटी थी बेटा? छोरा था कौन? हाँ, वो छोरा कौन था भाई? म्हारे गाम का था, भाई लागे था मेरा। अरे तेरा जुल्म हो जे, अपने गाम में तै छोरा बुला के ने और अपनी जेठानी का घर उजाड़न खातर ये प्लान रचा। वाह भाई वाह, बहुत खूब, बहुत बढ़िया म्हारा बहू भाई। बानी ला दी घर की जमा। इस ढाल की बहू और है के घर में, गाम में सै किते? हाय, अर जै यू ए काम रेखा कर देंदी तेरे गेली, तो तेरे दिल पे के गुजरे है? इब उसके दिल पे के गुजरे है, या सोचो, इसने कर राख्या है। अर बेटा, न्यू कर, अमीन धोरे फोन कर, न्यारे न्यारे करूंगा, सीर में गोर राखूं इब। देख ली। कोनी बाबू, इसके घर आळां धोरे फोन करांगे। अमित तै बाद में बताऊं, पहले इसका बाबू धोरे फोन करूंगा, उन्नै बुलाऊंगा। और इसका बाबू तै फोन करके गलती मांगूंगा, उसने मना करूंगा। इब बेरा पाटेगा जब घर उजड़ेगा ना इसका खुद का, नहीं। जब इसका आंख पार होगी। सुनो, इनके घर क्यां नै मत बुलाओ, कोई बात कोनी, इसने गलती करी है, वा ए गलती हम क्यों करांगे? किसी बावली बात करण लाग रही, पागल होगी के? मैं सही बात करूँ हूँ। मेरे तै गलती होगी, मैं हाथ जोड़ूं थारे आगे, म्हारे घर फोन ना करियो, आगे ना करूँ इसी कोई भी गलती। आगे तो मौका ही कोनी देवां हम, क्या करेगी? थारे पैर पकड़न नै तैयार हूँ। ना, देख, मेरे पैर ना पकड़े, तू मेरी छोटी भाण के सी थी और छोटी भाण के सी रहेगी, पर मैं इब साझे मना रूं, बाबू ने कति सही फैसला लिया है। देख श्याणा, मन्ने कोनी रहना इनके साझे, के बेरा या गलती फेर दोहरावे। मैं जीजी। और आप मेरे पे विश्वास कर पाओ या नहीं, मैं तन्ने खोणा नहीं चाहती। जीजी, आगे ना करूँ इसी कोई भी गलती, साझे में रवांगे और कति प्यार ते रहोगे, मैं कर लूंगी सारा काम। ना बेबे, काम कर तू, पर अपना खुद का और अपने आदमी का। देख, मैं तेरी सारी बात मान लूंगा, पर अलग होने वाली या मैं कदे नहीं मान सकता। इस पूरा गाम में नाम है बाबू का, इज्जत है बाबू की। 2 मिनट में कह देंगे, देख, 2 साल छोरा का ब्याह ने कोनी होए और अलग अलग पाट गए। अरे बेटा, मैं थारे ऊपर जोर कोनी दूं। जो तम सीर में रहना चाहो तो थारी मर्जी, न्यारे होना चाहो तो न्यारे हो जाओ। मेरी तो इज्जत भी खराब हो ली। ना बाबू। खराब हो ली बाबू? अपने घर में अपने ही बालक जड़ काटण लाग रहे हैं, तो कड़े जाऊंगा मैं? कोई बात कोनी बाबू, बालक सै, होगी इस पर गलती। और देख, मन्ने तो ज्यूकर तम कहोगे ना, मैं न्यू ए रहूंगी, मैं के न्यारी होकर राजी हूँ। बेटा, तू तो न्यू ए रहेगी। सविता, तू क्यूकर कह रही बेटा? तेरे आगे हाथ जोड़ूं, कंधे तेरे पाँव पकड़ ल्यूं, इस घर ने बस्या रहण दिए। हाथ ना जोड़ो, मैं जोड़ूं हाथ, ना करूँ आगे तै इसी कोई गलती। बेटा। रेखा बेटी। बड़े जेठ और जो बड़ी जिठानी होया करे ना, भाण भाई के बराबर होया करे। उनकी इज्जत जितनी करेगी ना, उतना फायदा में रहेगी। सासू, ससुरे, जेठ और जिठानी, इन तै आगे कुछ नहीं है तेरी ससुराल में तेरे खातर। मैं तो समझा सकूँ, बाकी तेरी समझ है, मानने की तो तेरा फायदा, नहीं मानने की तेरा नुकसान है। रेखा बेटी, मैं भी माफी मांगू। मन्ने अपने दिमाग तै कुछ नहीं करया, सारा खेल इसने खेल रखा था। ऐसे तो इन बालकां ने ले जा तू भीतर जा, कोई बात कोनी। ये हाथ आशीर्वाद देण ते ही है माँ, हाथ जोड़न ते ही कोना। विक्की, आ जा।